मथा छा लिखी छा लिखां छा लिखी छा लिखां ओ सिंध मुंहिंजी अम्मा दुनिया जा सिंधियो हिक मुठ थी सिंध बचायो सिंध मुंहिंजी अम्मा सूंह तुंहिंजी मथा छा लिखी छा लिखां सिंध जो क़ौमी आवाज़ रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन पंहिंजी नशरियात में सिंध जी सियासत, समाज, इक़्तिसादियात, तारीख़, क़ौमी उमंगुनि ऐं अख़लाक़ियात मुतलिक़ सिंध जी हक़ीक़ी तर्जुमानी कंदे प्रोग्रामनि खे असराइतो बणाइण लाइ सिंध जे घण घुरनि ऐं धरतीअ सां प्यार कंदड़ अदीबनि, दानिशवरनि, सहाफ़ियुनि, उस्तादनि, वकीलनि ऐं हर तबिके जे मानवारनि सजणनि खे सिंध में शऊरी इनकलाब लाइ सहकार जो सॾु ॾियूं था। अचो त गॾिजी सूफ़ियुनि ऐं संतनि वारी सिंध जो ओज हिक मुठ थी वरी वापसि आणण वारे सफ़र जा साथारी बणिजऊं। हिक नए सुबुह जी शुरूआत जो पड़ाॾो घर घर, ॻोठ ॻोठ ऐं शहर शहर ताईं पहुचायो। शाल सिंध आबाद ऐं खुशहाल थिए, सिंधी माण्हू सुखियो ऐं सताबो थिए। डॉक्टर ज़ुल्फ़िकार राहुजो सिविल सोसाइटी सां मुंहिंजो तालुक़ु आहे। मां लाड़काणे में आहियां। हिन वक़्तु अवां सां मुख़ातिब आहियां रेडियो वॉइस ऑफ लंडन सिंध जे प्रोग्राम में। अॼु असीं पाण ॻाल्हाईंदासीं सिंध जी जेका सियासी सूरत हाल आहे उनजे बारे में, ऐं उन सां गॾोगॾु इन इलाइक़नि जे मख़सूस जेका सूरत हाल थी थी छात्र खां अॼु समय खां पोइ या ख़ासि तौर ते सियासी सूरत हाल खां पोइ असीं पंहिंजे इलाइक़े जी ॻाल्हि करे ॿुधाई वठंदासीं। दरअसल सिंध जी जेका सियासी सूरत हाल आहे असां हिन वक़्तु हुनखे ॾिसी रहिया आहियूं। हिन सुंदर ताज़े इलेक्शन जे पस मंज़र इलेक्शन जे पस मंज़र में सिंध जी सूरत हाल खे असां इहा ॻाल्हि कयूं था त कंहिं बि सूरत में जेका समाजी सूरत हाल आहे उनजो थोरो बैकग्राउंड थो इलेक्शन जे हवाले सां पीपल्स पार्टी उनजे कुझु ॾिन जेके अलाए इहो इफ़्तार सिंध में 5 साल न रहिया, पर जेकर कंहिंखे सूबाई इक़्तिदार जे हवाले सां इहो 5 सालनि खां मथे हलियो आहे। 10 साल हिन सूरत हाल में 20 साल में थी सघंदा। इन सॼे बैकग्राउंड में सिंध में जेको कुझु थियो आहे, जमहूरियत खे, इलेक्शन खे ऐं सिंध जे समाज खे जेको तकलीफ़ आई आहे, जेको नुक़सान थियो आहे, उहो अंदर अफ़ग़न में ॾिसूं था ऐं असीं समाज में जॾहिं आवाम में हिन सां परे ॾिसूं। दरअसल सिंध जो समाज पाकिस्तान जे समाज खां अलॻि आहे। तंहिं करे जेके बि सियासी सरकशन या सियासी असरार ऐं सूरत हाल जेका बीजेपी उहा सिंध ते असर विझे। किन हालतुनि में त इहो जेको कुझु असरु आहे उहो असांखे हिन वक़्तु इलेक्शन में नज़र ईंदो। सिंध जी इलेक्शन जी सूरत हाल घणो करे असां मां खोड़ माण्हू सिविल सोसाइटी जा जेके तारीख़ दुनिया सां नज़र रखनि था, उहे ॾिसनि था त उहा इलेक्शन हाणे वारी न, पर हिन खां सवाइ अॻु वारी थिए ऐं हिन खां सवाइ अॻु वारी थिए कंहिं न कंहिं तरीक़े सां इहा इलेक्शनूं में जमहूरियतूं असांखे घणो करे संभालियल या
मानीकरण जे मरहल बराबर अथनि। तंहिं हिन इलेक्शन खे बि असीं इन तरीक़े सां ॾिसूं ऐं सम्झूं था ऐं हिन सां इहा ॻाल्हि सिर्फ़ नज़र अचे। पाकिस्तान पीपल्स पार्टी सिंध में सियासी पार्टी जे गुज़िरियल ॾहाकनि खां सिंध में को तमामु वॾो डिलीवर कयो वेंदो आहे। मिलियन रुपयनि जी करप्शन ऐं करोड़नि अरबनि रुपयनि जा मुख़्तलिफ़ करप्शन, बेड गवर्नमेंट, लॉ एंड ऑर्डर बिल्कुलु ख़राब ऐं हुन खां सवाइ तालीम जो निज़ाम ख़राब, सिहत जो निज़ाम ख़राब। इहो जेको कुझु थी वियो आहे ज़ाहिर आहे हिन जो असरु हिन इलेक्शन में असांखे नज़र अचे थो। ख़ासि तरह सां सॼी गड़बड़ जेका थी आहे उहा गड़बड़ असां इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया समुदाय, सोशल मीडिया में हिकु पर्दे जे तौर ते ॾिसी रहिया। दरअसल इन सॼी ख़राबी, इन सॼी गड़बड़ ऐं पीपल्स पार्टी जी बैड गवर्नेंस जे करे इन जे मुक़ाबले में हिकिड़ा ॿिया फोर्सिस साम्हूं अची आया आहिनि। जेकर असीं हिन खे समाजी तौर ऐं तबक़ाती कैरेक्टर में ॾिसूं त उहे घणा फोर्सिस पीपल्स पार्टी जे सियासी ऐं तबक़ाती किरदार अलॻि न आहिनि। ख़ासि तौर सां ग्रैंड डेमोक्रेटिक आहिनि पीपल्स पार्टी ऐं कराची ऐं शहर जे शहर जे अंदरि पुराणी रवायती तौर ते उहे सियासी पार्टी जेके एमपीएम जे नाले में कमु कंदियूं ऐं हाणे मुख़्तलिफ़ नालनि सां कमु कनि, इन्हनि जो समाजी स्ट्रक्चर एॾो जुदा न आहे। इन खां सवाइ सिंध में हिकु नई सेना मिला जेका सिंध जे सियासी इल्मी अदबी ऐं सिंध जे अंदरि जेका टोटल हेड गवर्नेंस जे करे ऐं चङी तरह सही हुकुमरान न थिए ऐं चङी तरह सही तरीक़े सां अचे मिलण जे करे जेका टोटल ख़राब थी आहे ऐं सिंध जे अंदरि हिननि कुझु ॾहाकनि में जेको मिडल क्लास पैदा थियो आहे, जेको शौर पैदा थियो आहे ऐं जेका सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि मां सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में जेका माइग्रेशन थी आहे उन सॼी फेनामिना समाजी सूरताल सिंध जे अंदरि नमन फोर्सिस खे बि जनम ॾिनो आहे, जेके फोर्सिस ते हिन इलेक्शन जो हिसो आहे। उन्हनि मां के त आज़ाद सोचनि में ॾिठा आहिनि, के कुझु मुनासिब केतिरा माण्हू पीपल्स पार्टी खां ॿाहिरि पंहिंजे तरीक़े सां इलेक्शन में ऑपरेट कनि था ऐं काफ़ी अहिड़ा फोर्सिस आहिनि जेके मिडिल क्लास जा आहिनि जिन में पंहिंजा विचित्र मुनासिब ऐं अलॻि हिकिड़ा अलाइंसिस ठाहे या मुख़्तलिफ़ पंहिंजे सियासी तरीक़नि सां हिकिड़ा अलाइंसिस ठाहे या अकेला बी रहनि जंहिंमें और रहनि फोर्सिस यूनाइटेड पार्टी, क़ौमी अवामी तहरीक, अवामी मर्कज़ फेडरेशन, आज़ाद नौजवाननि ऐं सूरत में असां ॾिसूं। इन खां सवाइ इहो जेको कुझु थिए थो इलेक्शन जा नतीजा जंहिं तरीक़े सां सम्झिया वञनि था शायदि ईअं निकिरनि ऐं कुझु ॾींहंनि में अञा ॿिया अहिड़ा वॾा कदम खॼे में नज़र अचनि था जेके हिन सॼे पाकिस्तान जे अंदरि थींदड़ इलेक्शन जे मुस्तक़बिल जे बारे में जेको फ्रेमवर्क थिए थो चवण जो मक़सदु जेके सीटूं मुख़्तलिफ़ तरीक़े सां खटिजी ईंदियूं जंहिंखे मुख़्तलिफ़ हिकिड़ा लफ़्ज़ सियासी सब्जियुनि में हींअर हुकूमत खां जे फैसले में अचनि था। मिसाल हाणे पार्लियामेंट जे खां घणो करे इहो सम्झो वियो आहे सियासी सब्जियुनि मां त को बि चङी तरह सां वॾे पैमाने ते न खटाईंदो या अहिड़ा माण्हू मुख़्तलिफ़ पाकिस्तान में रहनि था खटिजी वेंदा, खटाया वेंदा या ईअं सूरत थी आहे त उहे पंहिंजी मर्ज़ी सां पोइ सोच करे सघंदा। इहो सभु कुझु हिकिड़ो नज़र ईंदो सूरत आख़िर इहो सभु कुझु सिंधियुनि जे लाइ पाकिस्तान जे लाइ
जे लाइ फ़ाइदेमंद आहे या न आहे, जमुने जे लाइ फ़ाइदेमंद आहे या न आहे, उहा ॻाल्हि पंहिंजी जाइ ते मौजूदु आहे। पर इन सॼी इन तरीक़े सां फ्री एंड फेयर इलेक्शन जे स्लोगन सवाइ बि उहो जेको कुझु थी रहियो आहे, इनखे पाकिस्तान जो 425% जमूरियत जो वतन जो मुल्क जे वसील नगर फलाह बहबूद जे हवाले सां बहितर ॻाल्हि सम्झंदड़ बार कंदियूं ऐं केंद्र सरकार खे ॾिस रहिया। पर जेको हिकिड़ी अॻ में ही जेको वाक़ियो थियो आहे पिशावर में, अची हिनखे इलेक्शन जे हवाले सां कीअं ॾिसूं? इन खां सवाइ पाकिस्तान जा खोड़ अहिड़ा वॾा फैसला जेके रिपोर्ट में ॾिसनि था, पर तरह सां पाकिस्तान जी हिकु वॾी पार्टी जेका हिन मुल्क में इख़्तियार हुन पंहिंजो हलायो आहे, पाकिस्तान मुस्लिम लीग में, उन्हनि जे पोयां मुसलसिल जेके बि आहे अंग्रेज़ी में प्रोसिक्यूशन करे ऐं उनखे हिकिड़ी हद ताईं बिहारण या उनखे सटा विझनि या जेके बि अमल नज़र अचनि था, उनजो मतिलबु इहो न आहे त उन पार्टी का करप्शन न कई आहे या उनजी का ज़बरदस्त गुड गवर्नेंस आहे या हुन एतिरो वॾो को डिलीवर कयो आहे जो उन ते का तनक़ीद जाइज़ आहे कोन या उन करप्शन न कई आहे। पर जंहिं तरीक़े सां समाज में करप्शन जेको समाज जे समूरनि हिस्सनि में मौजूदु आहे, उन्हनि मां खोड़ शयुनि खे छॾे ॾियणु ऐं हिकु शइ खे मुसलसिल उन तरीक़े सां ॾिसां ऐं उन खां पोइ कंहिं ॿियनि अहिड़नि करप्ट घर में सियासी तरीक़नि खे ख़ासि तौर ते फिक्स ते हाणे पोइ उन्हनि खे पंहिंजी मर्ज़ी सां अॻिते वठी अचनि, त इहे सभु मरहला असांखे सम्झाइनि था त इलेक्शन में जेके ख़र्चा रखी सघजनि था उहे वधीक हाणे अचूं था सिंध जे सॼे थींदड़ मुस्तक़बिल जे फ्रेमिंग ऐं मुस्तक़बिल जी इलेक्शन खे जो नतीजो कीअं थींदो, इन खां सवाइ असीं हिकु ख़ासि ज़िले पंहिंजे लाड़काना ज़िले खे असीं हाणे कीअं था ॾिसूं। लाड़काना ज़िले में रवायतनि जिन सीटियुनि ते सियासी तरीक़े जे आमो साम्हूं आहिनि, उहे बि फ़िलहाल ॿिनि धारनि में था नज़र अचनि। हिकु पाकिस्तान पीपल्स पार्टी आहे जंहिंजा असांजा उमेदवार पुराणा आहिनि ऐं उहे मुख़्तलिफ़ उन्हनि खे तयार आहिनि, जंहिंमें हिकु सुन्नी समिती जे जनाब बिलावल भुट्टो ज़रदारी साहिब जेको आहे ॿियनि क़ौमी सम्मेलन खे इहा बीहारिया विया आहिनि। मज़े जी ॻाल्हि इहा आहे त हिकु कंबर 400 ते कंबर लाड़काने खां ॿाहिरि जो सीनियर ऐं उमिरि में वधीक पीपल्स पार्टी के अॻुवान अफ़ताब शहबान लीलानी खेब बीहारे विया, जंहिंमें आसमानी हालत लाचार आहे जो वर्क में थो करे सघे। इहो सभु ॾिठो कयो आहे ज़ाहिर आहे पीपल्स पार्टी खे सॼी सोचाल अञा पिछाई पिया आहिनि। पीपल्स पार्टी खे इन्हनि क़ौमी सूबाई असेंबली ते जेके हिन वक़्तु उमेदवार बीठा आहिनि उहे रवायतनि उहे ई आहिनि ऐं कुझु उमेदवार जेके कोर्ट जे थ्रू ॻाल्हि पिया जीअं जनाब मिसाल में थोरो था त उनजे बदिले में घणे वॾे कंसेप्ट या घणी वॾी सलामत जे मुक़ाबले में ॾाढी उहा सीट जेका आहे संदसि यानी हिदायत थोरो सादा जे हिसे में आई, जेका न त लाड़काने में पॉपुलर आहे न त हुनजो को सोशल वर्क आहे न सियासी तरीक़े जो हुनजो को बैकग्राउंड आहे, त उहा हिकिड़ी अलामती तौर ते कीअं पीपल्स पार्टी में विरासत थिए थी उन में क़ाइदा हुनखे सीट मिली आहे। उनजे मुक़ाबले में साम्हूं हुन जा रवायतनि उहे ॿुड़ियूं आहिनि जेके बहरहाल पहिरें मौजूदु आहिनि, जनाब भुट्टो साहिबु आहे, जेको पुटनि भुट्टो आहे ऐं पाकिस्तान पीपल्स पार्टी खां कुझु देर में अॻे वञे पाकिस्तान पीपल्स पार्टी वर्कर्स जंहिंजा नुमाइंदा आहिनि GDO में हलिया विया आहिनि ऐं के PTI में हलिया विया आहिनि।
उहे काफ़ी गदबुद रक़म था जंहिंमें ख़िलाफ़ मौज़न मदाफ़ी आहे, उल्लास ख़ानदान आहे। इहे सभु पीपल्स पार्टी जे साम्हूं आम्हूं साम्हूं ग्रैंड डेमोक्रेटिक अलायंस जे नाले में ऐं PTI जे नाले में ऐं फंक्शनल मुस्लिम लीग जेको ग्रैंड जो वॾो हिसो आहे उन जे नाले में उहे उन जे साम्हूं मदे मुक़ाबिला आहिनि। उन खां सवाइ जमीयत उलमा इस्लाम जो ख़ालिद मोहम्मद समरी जो सरजन जनाब राशिद मोहम्मद समरी साहब जो चीफ मिनिस्टर थे बिलावल भुट्टो जे साम्हूं आहे। इन्हनि सभिनी घरनि जा पंहिंजा पंहिंजा चंक्स वोट ते आहिनि। पीपल्स पार्टी जी गवर्नेंस सुठी न आहे, उन्हनि जे इक़्तिदार बि तमामु तंक़ीद आहे, उन खां पुठियां चंक्स आहे। ख़ासि करे खां लाड़काणे में जेके बिलियंस जा प्रोजेक्ट जेके अर्बन जी सूरत में आया इन्हनि जे बारे में हितां जे माण्हुनि खे तमामु घणी रिजर्वेशन आहिनि। उहे नज़र बदल अॻियां आणनि ऐं माण्हुनि खे डेटा इंफॉर्मेशन ॾे आहे। तंहिं करे इहे सभई कोर्सिस ऐं इन खां सवाइ लाड़काणे विलेज जे अंदरि कुझु ॿिया कोर्सिस जेके समाज जे नए हिसे खे तयारु कनि था, पार्टी अवामी वर्क एक्सपीडिशन ऐं कुझु आज़ाद उम्मीदवार जंहिंमें सतला अबड़सार इंजीनियर जंहिंजे कलीम मिडिल क्लास आहिनि, सुनील पार्टी जी हिकु ख़ातून अस्मा अबड़ो ऐं आज़ाद उम्मीदवार जनाब याकूब मीरानी तरीन जे हवाले सां तमामु वॾो रोल अदा कयो आहे। इन खां सवाइ जगदीश आहूजा जेको लाड़काणे शहर में जंहिंजो तालुक मिडिल क्लास आहे ऐं उहो आज़ाद खुलियल सीट ते नुमाइंदगी नज़ीर आहे। इहे कोर्सिस मौजूदु आहिनि जिन जे विच में कॉम्पिटिशन आहे। दरअसल इहो सॼो वोट इन तरीक़े सां मुख़्तलिफ़ धुरनि ऐं सियासी पार्टियुनि खे विराइबो पिए ऐं पीपल्स पार्टी खणी बग़ैर इन्हनि क़ौमी सूबाई असेंबली जे अंदरि पंहिंजे पुरानी ताक़त सियासी बैकग्राउंड नाले फिगर या उनजी स्ट्रक्चर जे करे शायदि केॾी माण्हुनि खे हुजे बि त उहे एट द सेम टाइम हुन ॾींहं ते इलेक्शन ते माण्हू खे अॻिते वधाए सघनि ऐं बची थी सघनि। छाकाणि त इलेक्शन रुॻो मंशूर पेश करणु ऐं रुॻो कंहिं सियासी लीडर जे तजबुत जो नालो न आहे, पर उन ॾींहं ते पूरी हिकिड़ी हिकमत मिली हूंदी आहे जेका माण्हुनि खे बाक़ाइदे वर्कआउट करे ॼणण लाइ वोट जी सोच में वो जरा वोट पवनि था तभी सुन्नी पाकिस्तान में इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान जंहिं तरीक़े जो स्ट्रक्चर थींदो आहे। इन सॼी ॻाल्हि मां त ईअं लॻे थो त इलेक्शन जा जेके सोर्सिस आहिनि साफ़ सुथरे करण जा उहे हुकूमत जे तरफ़ां वॾे पैमाने ते चङी तरह वर्कआउट कयो विया आहिनि, जंहिंमें प्रिजाइडिंग ऑफिसर्स खे मॉनिटर करे ऐं ॿिया जेको अमलो आहे उनखे सार संभाले करे जीअं उहो कंहिं बि ज़रूरत सां मदद न करे सघे उहे मुक़ररु कया पिया वञनि। जंहिंमें डॉक्टरनि जो बि तमामु वॾो तइदाद लाड़काणे में मौजूदु आहे ऐं ॿियनि इलाइक़नि में ॿिया ऑफिसर्स आहिनि जेके लूटन आहिनि ऐं जेके कॉम्पिटेंट आहिनि ऐं जेके इलेक्शन कमीशन जो टुक ते ॾियनि था जंहिंसां पाकिस्तान में इलेक्शन खे फ्री फेयर ऐं ट्रांसपेरेंट करण में अॻिते वधाए सघे। असीं सम्झूं था त लाड़काणे जे अंदरि सख़्तु मुक़ाबिलो थींदो, ख़ासि तरह खां पाकिस्तान पीपल्स पार्टी ग्रैंड डेमोक्रेटिक अलायंस ऐं उन खां सवाइ कुझु आज़ाद उम्मीदवारनि जे जनाब असीं घणी ॻाल्हि खे ईअं एनालिसिस में चवण जे लाइ हक़ कढणु चाहियूं त पाकिस्तान पीपल्स पार्टी में बिलावल भुट्टो ज़रदारी हिकु नौजवान ऐं पार्टीअ में हुनजे पोयां वॾो इन नमूने जेके सिंगल कोन्हे की पीपल्स पार्टी जेके साबिक़ चूंडियल नुमाइंदनि जे सिंगल्स आहिनि उहो त नई एंट्री आहे, हुनखे अपॉर्चुनिटी आहे तो पंहिंजो स्लोगन ऐं पंहिंजूं शयूं पार्टी जे नाले में ॿुधाए थो ऐं छाकाणि त हिकु फैमिली बैकग्राउंड जे माण्हुनि जे बारे में मैक्सिमम बि आहे। सॼी ॻाल्हि जे बावजूद बि अवाम जे नए शऊर सभिनी माण्हुनि खे
इन्हनि डेमोक्रेसी ते ऐं इन्हनि मुरियुनि खे सख़्तु महिनत करण ते ऐं टिकाणे मां गुज़रण ते ऐं हिकिड़े ख़तरे टोप में मोकिलियो कयो आहे कि शायदि उन ॾींहं ते माण्हुनि जी सॼो दुकान हुजनि गुस्से मां इलेक्शन में राइट टू वोट टू वोट सवाल बि कजनि उन में उहे माण्हू कहिड़े पासे लॻनि था छाकाणि त कैंडिडेट बि काफ़ी ॾिठल आहिनि तंहिंजे करे सख़्तु कॉम्पिटिशन थींदी ऐं हुनजो नतीजो किन सीटुनि ते असांजे ज़ाहिर कब्ज़नि सां डिफरेंस थी सघे थो ऐं ईअं सम्झिजे त शायदि ईअं नतीजो न अचे जेको असां सोचे रहिया आहियूं। इलेक्शन जो थियणु जमहूरियत जी पायदारी ऐं जमहूरियत आवाम जे फ़ाइदे जे लाइ छो ज़रूरी आहे। हर साल हर 5 सालनि खां पोइ इलेक्शन जो थियणु छो ज़रूरी आहे। इन सां आवाम जे खोड़ सारनि हिस्सनि खे केतिरो फ़ाइदो पहुचे थो। अछो खेस जो चमण सॼी सोसाइटी हथ में न आहे त दरअसल कंहिं बि मुल्क जो सॼो दारोमदार समूरनि निज़ामनि जे ॿियनि खोड़ नज़रनि खां सवाइ हीअं जमहूरियत ई आहे छो चाहे उहा कंट्रोल जमहूरियत हुजे उन खां बहितर जमहूरियत हुजे अञा उन खां बहितर जमहूरियत हुजे या आवाम जी घणाई वारी सरलकारी जमहूरियत हुजे जेका आवाम खे तमामु घणो सरल करे थी सघे। इन इलेक्शन में बाक़ी ॾींहं थोरा आहिनि। 1 या 2 ॾींहंनि खां पोइ नवाज़ शरीफ़ जे पाकिस्तान में जेको तंहिं करे कॉन्फ्रेंस तयारी ऐं प्रिपरेशन थींदी त उहो वापसि अचे थो। हेॾां जनाब आसिफ अली ज़रदारी पढ़ियल नालको साहिब ऐं कुझु ॼण के पढ़िया हिकिड़ा जेके इन्वेस्टिगेट करे जनाब कोर्ट तगोई साहिब हुनखे ॻाल्हि कयो आहे। इन्हनि सभिनी जा ऐं होॾां अवाम नेशनल पार्टी जे केंद्र जेका तारीख़ी चेंज थी आहे हुननि जा जमहूरियत जा माण्हू शहीद थिया आहिनि हुनजी लीडरशिप जेका शहादत अख़्तर कई आहे। इन सॼी एनालिसिस खे सम्झंदे 2-3 ॾींहंनि में इन के इम्कानी ॻाल्हियूं ॿिया के अलाउंस ॿिया के मौक़ो अहिड़ा वठी सघनि था जेके पाकिस्तान जे अंदरि इलेक्शननि खे इन तरीक़े सां संभालींदे ऐं पंहिंजे मज़े सां पंहिंजे मन सां हिकिड़े फ्रेमिंग स्ट्रक्चर आम थियनि था उनजे मुक़ाबले में शायदि ॿियो कुझु अची वञे डिफरेंट अचे ऐं न थिए इहे असीं टिनि ॾींहंनि में विवादित थी सघे। दुनिया जो पहिरियों सिंधी वेब रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन पंहिंजी नशरियात में सिंधी कम्युनिटीअ जो क़ौमी समाजी ऐं सक़ाफ़ती तर्जुमान जी हैसियत में कमु करे रहियो आहे। मुख़्तलिफ़ प्रोग्राम ऐं लोक मौसीक़ी वसीले दुनिया जे सिंधनि खे हिकु लड़ीअ में पोइण जी कोशिश करे रहियो आहे। रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन खे सिंधी वॾे अंग में ॿुधी रहिया आहिनि। रेडियो खे अञा वधीक बहितर प्रोग्रामनि में मुस्तक़िल बुनियादनि ते हलाइण लाइ सिंधी कम्युनिटी पारां माली सहकार जी ज़रूरत आहे। सिंधनि जो क़ौमी आवाज़ रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन कारोबारी न पर निज सिंधी कम्युनिटी बेस्ड रेडियो आहे। माली सहकार लाइ बैंक अकाउंट जा तफ़सील रेडियो जी वेबसाइट ते मौजूदु आहिनि। अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन